लड़का है, बे थारे लारे चाले, म्हे थारे लारे चालां ई चीज में। अगर खेजड़ली पेड़ बचावणे में, हरा वृक्ष बचावणे में हनुमान जी बेनीवाल साहब समाज को योगदान करे, तो विश्नोई समाज हमेशा आपकी चीज की ऋणी रही। और म्हे चावां कि थे धरने म्हारो खुले दिल सपोर्ट करो और वो कानून बनाए और ई मुद्दे ने खत्म करो। हम हमेशा आभारी रहां आपका ई चीज वास्ते। रविंद्र सिंह भाटी को, मैं लेटेस्ट बां साहब को 3 दिन पहली को भी एक इंटरव्यू देख्यो है। बे 3 दिन पहली भी ई चीज ने उठाई है कि आ कटाई क्यों हुवे है, किते और किते हर चीज को रविंद्र सिंह भाटी ने भी वो दुख है, क्योंकि रविंद्र सिंह भाटी भी आपां माऊं भी निकलूड़ो एक बच्चो है जको आज विधानसभा ताईं पहुंच राखे। और बहुत अच्छी चीज है आ कि भाटी साहब धरातल पर ई चीज ने लड़े है। उणे कारण पहली बात तो आप सबने पतो है और 19 तारीख को चाले है और आज सेम चीज अजे है कि सरकार की तरफ हूं अजे म्हाने कांई इसी चीज कोनी मिली कि बीं में संतुष्ट हुवां। बाकी आ आर पार की लड़ाई है जकी काल आपां लड़ां और आ शुरू हो चुकी है। और ई पोली ग्राउंड में, कॉलेज में थे आप देख सको कि आ लड़ाई जकी है, आपां लड़ां खेजड़ी वास्ते। और आ लड़ाई रोज सेम चीज, रोज सेम धरना, कोई एक आदमी अंदर जाए, वो आश्वासन ले आवे। हालांकि आ कोशिश लारले 3-4 दिनों फिर आगू आई है कि म्हे आश्वासन ले आया और म्हे खेजड़ी बचावां और कानून बनावां, तो आश्वासन हूं तो पेट कोनी भरीजे, म्हे काल धरनो दां हां और लिखित में कानून चाहिए। संत समाज को म्हारे अगुवाई के मांई है, पण हाथ में अगर जिते लार सरकार कानून ना दे, जिते लड़ाई निरंतर चाली। कानून। जुर्माने की जकी राशि है, पहली तो हूँ जुर्माने के पक्ष में नहीं हूँ। हाँ। मेरा जका खुद का विचार है, मेरा जुर्माने के लिए नहीं है। इंगे पीछे कारण वो है कि चलो आपां में खुद में मने कोई मार दे और मेरे टाबरां लारे कह दे, तेरी माँ ने मार दी, 1 लाख रुपया ले ले, तो मेरो बच्चो शायद संतुष्ट कोनी हुई। और बे रुपया आप सोचो कि कितने रुपया की छाया में थे बैठ सको, कोनी बैठ सको। एक 500 को नोट लगाओ और बींगी छाया में एक दिन गाड़ी खड़ी करो, थारी गाड़ी धूप हूं बचे के। फिर भी अगर सरकार राशि तय करनो चाहे तो अनुमानित 5 लाख रुपया, 10 लाख रुपया राशि होनी चाहिए। छोटी राशि हूं कोई फर्क कोनी पड़े। सोलर कंपनी जकी है बा बाहर आवे, बांगे रुपया को कोई मोल कोनी, बांगे पैसा की कांई अहमियत कोनी, क्योंकि बांगे अंधाधुंध कटाई है तो अंधाधुंध पैसा भी है। दूसरी, कम हूं कम 5 हूं लेर 10 साल के बीच में कारावास होनो चाहिए और कठोर कारावास वो होनो चाहिए कि आदमी जमानत पर भी बाहर नहीं आनो चाहिए। अब मने कोनी पहुंची, हालांकि म्हे अभी जका तैयारी करां, म्हे अभी सिर्फ तैयारी के अंदर, म्हारे अंदर वो तो आक्रोश है। तो थे काल म्हारो जको जन सैलाब देखो, वो सिर्फ और सिर्फ 1000 रुपया की वजह हूं ही आयो कि थे ओ के बणा राख्यो है। 1000 रुपया सिर्फ, थे मोटी मोटी होटलां के मांई जो भी थे 1-1 लाख रुपया को एक टाइम को खाणो खाओ, और जको पेड़ म्हारे बाप दादा लगायो, म्हारी जकी शान है खेजड़ी, जको म्हारो वृक्ष है, माँ शहीद हुई म्हारी बीं वास्ते, थे बींगी 1000 रुपया जुर्माना राशि राखी, राख दे। मने ओ कोनी समझ में आयो कि थारी कलम काम की तरह करी, थारा हाथ कोनी कांप्या एक पेड़ वास्ते कि 1000 रुपया जुर्माना राशि, और बा भी सिर्फ एक बाहर की विदेश कंपनी ने फायदो देवण वास्ते, फिर गुलामी की तरफ लेर जो 1000 रुपया जुर्मानी राख कर, तो राजस्थान ई चीज त्राहि त्राहि माम कर, और आज म्हे लास्ट के मांई धरने पर पहुंचा, जो अब आजीवन चाली अगर वो सरकार ना मानी तो। अब धरने की कांई रणनीति, चलो काले विचार रही तेरो? आगू मेरो विचार ओ है खुद को, हाँ। और जका मेरे हाथे भाई है, हाँ। जका साधु संत है, हाँ। सबूं बड़ी बात है, साधु संत समाज में नेतृत्व करे। हाँ। 19 तारीख की म्हे गाम हूं शपथ लेर निकलिया कि आपां 2 तारीख को बीकानेर में धरनो दां। अगर सरकार माने तो बहुत अच्छी बात है, नहीं म्हे साधु संत की अगुवाई में ओ धरनो लंबे टाइम तक खींचां, जित्ते ताईं म्हाने सरकार खुद कानून बणार ना दे, जुर्माना राशि तय ना कर दे, म्हे भी तो कोई हालत में कोनी उठां। और इतनी तादाद में जकी मातृ शक्ति है, जकी घर हूं ओ होच निकली है कि जब तक कानून नहीं बनेगा, घर नहीं लौटेंगे। बिल्कुल, आपां 19 तारीख को मैं खुद के ऊपर आ चीज थाने बताऊं कि जको भाषण दियो, किते और किते सबके हृदय के अंदर आ पीड़ा ही, क्योंकि आपां गांव जकी चीज साइन करां नी बीने ही आगू कंपनी वालो आगू लेर आवे, कोई की मजाल कोनी। आज आपां पंडाल लगायो है, लारले 10 दिन हाथ जोड़ां प्रशासन के आगू कि म्हाने अनुमति दो तो पंडाल लागेलो। आ भीड़ जकी है ई पंडाल के अंदर सिर्फ प्रशासन के एक साइन हुई है, तो गांव में किते और किते वो साइन ही काम करे कि थे पेड़ काटो और वे कंपनी पौधा लगावे। और दूसरी बात, मातृ शक्ति ई वास्ते गुस्से में है कि घरों जका रोज म्हारा मिनख निकले, बीं मां चार आदमी थे बाहर जान मां एक कांच के कमरे में कागज आलो टुकड़ो लेर आजो कि चालो चालो प्रशासन मानगी, कानून बण जी। तो ई बार म्हे घरों ई वास्ते हाथे निकलिया, चाहे थे बैठा रहो, म्हे थां रोटी कर दां, पर ना म्हे थारे हाथे यो कानून लेर ही घरे जां। ओ दिल खोल और बोलां म्हे ई चीज ने, और सब साथ मिल र बोलां ई चीज ने, मातृ शक्ति हूं लेर छोटे बच्चे ताईं, युवा को भी ओ ही दुख है कि रोज धरनो, रोज पंचायत, रोज सेम चीज कि हो गयो, कानून बन गयो, कानून बनियो ना तो हाथ में होनो चाहिए नी कानून। अब मीडिया ने भी आ चीज अच्छी तरह पता है कि कानून कहाँ है, कानून किसी भी चीज, इसकी परमिशन मिली है, हमारे हाथ में लेटर है। काल वहां से खदेड़ा जाएगा तो प्रशासन के सामने दिखा पाएंगे कि ये कानून का पर्चा आपने दिया था। तो वो कानून कहाँ है? वो हाथों में क्यों नहीं मिल रहा? क्या आक्रोश नहीं आएगा? घर के अंदर आप कोई चीज होते हैं, उस जमीन जायदाद का भी बपौती लेते हैं ना, तो बपौती लिख के दी जाती है कि ये मेरे बाप ने जमीन मेरे नाम की है, तो सरकार से वो बपौती है हमारी जो हम वापस मांग रहे हैं, और लिखित में नहीं देंगे ना, हम में से कोई नहीं उठेगा। कल जो आंदोलन है वो किस तरीके की तैयारियां यहाँ पर आप अभी जो पॉलिटेक्निक ग्राउंड में? पहले बात तो समाज की तैयारी ये है कि हम शांतिपूर्वक आंदोलन करना चाहते हैं और हम चाहते हैं कि प्रशासन सहयोग करे इस चीज के अंदर, किसी तरह की हमारे साथ ऐसी हरकत ना करे कि हमें आक्रोश होना पड़े। शांतिपूर्वक धरना देना चाहते हैं। हम नहीं चाहते कि लंबे टाइम तक प्रशासन का और खुद का समय खराब करें, तो टाइम से अगर ये चीज दे दी जाती है तो हम धरना समाप्त कर लेंगे। मंत्री। पहली बात तो साधु संत ई चीज को जवाब दे चुका है कि मैं दुखी हाँ। हाँ। मैं अंदर हूँ बहुत ज्यादा दुखी हाँ। मैं कोई मंत्री के बयान के ऊपर बयानबाजी नहीं करनी चाहवा कि कुण मंत्री के बोलियो, क्योंकि आ लड़ाई अब म्हारी खुद की है। मंत्री के भरोसे हरू ही कान करी। आ म्हे सब आम जका लोग है, जका युवा है, जका साधु समाज है, ओ करियो है। बिल्कुल मैं जोगाराम जी के बयान हूँ दुखी हुई ई चीज हूँ कि थे यार कह दियो बाहरले पासे कि बन जाएगा और हम रक्षा के लिए खड़े। अरे थे रक्षा के लिए खड़े हो ना, कठे क्यों है? हूँ खड़ी हूँ रक्षा के लिए, अगर मेरे बच्चे के लिए तो मजाल है कोई मेरे बच्चे का हाथ लगाई दे। अभी इतना मैं देख लो कि थे हूँ वांकी बहन हूँ। हाँ। ए कोई हाथ लगा दिखाओ मेरे, थारी तराई तराई माम ना करवाई दे तो फिर पेड़ कींतर कटे? जोगाराम जी आ चीज हर बार बोली की हिसाब हूँ कि पेड़ कटे बचावा, तो बचे ना, कटे क्यों है? 1-1.5 लाख तो अभी कानासर में तुरंत पेड़ काट लिया, 20 जना भी बैठा लारले 15 दिन हूँ, तो बे फिर भी कटे, कारण की है? जोगाराम जी ने को कि लिखित में चीज दो म्हाने, म्हे मान जा। पहली बात तो ये साधु संत की अगुवाई में हो रहा है। हाँ। आप सबको पता है। हाँ। दूसरा, यहाँ जितना युवा खड़ा है, किसी से पूछ लो कि वो कांच के अंदर ये चीज चाह रहा है क्या? जब हम जिसके पीछे खड़े हैं ना, वो साधु समाज के हाथ में वो कागज चाहिए। और साधु समाज से भी यही आग्रह है कि अंदर जाके आप निर्णय नहीं लेके आए, अंदर आप निर्णय लेके आएंगे, हम नहीं खड़े होंगे। हमें वो लिखित में, हम जहाँ धरना स्थल पे बैठे हैं ना 2 तारीख को, हाँ। मातृ शक्ति के साथ जिनकी अगुवाई में हम खड़े हैं ना, वो लिखित में वहीं चाहिए जहाँ से धरना शुरू किया जाएगा। अगर कांच वाली बंद कमरों की बात हुई तो मैं अभी से बोल रही हूँ, हम लोग साथ में नहीं होंगे। धरना स्थल पे लिखित में ही चाहिए। हम रोज इस चीज से थक चुके हैं कि अंदर गए, मामला खत्म कर दिया, पोस्टमार्टम नहीं हो रहा है कि बंद कमरे में कर दिया जा रहा है। ये बाहर की लड़ाई है और हम बाहर ही खत्म करेंगे। और ये फिर किसी ने अगर अंदर जाके खत्म किया तो ये हत्या के बराबर होगा कि आपने फिर जाके इतने समाज की हत्या कर दी है। बिल्कुल नहीं होगा इस बार। ऐसा इसलिए नहीं होगा, भगवानधारी जो होता है विष्णु के बराबर होता है। विष्णु भगवान जो भगवानधारी है, हाँ। गुरु जम्भेश्वर भगवान भगवानधारी थे और अब भगवानधारी है हमारे साधु समाज। पूरा साधु संत महाराज हमारे साथ हैं। आप अभी भी देख रहे हो कि वो इस रणनीति में लगे हुए हैं। मैंने ये चीज पहली बार देखी है कि संत समाज इस रणनीति में युद्ध भूमि में खड़ा है। अगर समाज में युद्ध भूमि में साधु जहाँ आ गए ना, तो युद्ध हर हाल में जीता जाएगा और हम जीतेंगे वहीं पे जहाँ हम धरना शुरू किया जाएगा। अंदर हम लिखित में नहीं इस चीज को मानेंगे, हमें बाहर आके लिखित में सीएम साहब के साइन सहित वो चीज चाहिए। और साधु समाज हमें जब आश्वासन दे देगा कि ये चीज विश्नोई समाज के और 36 कौम के लिखित में मिल गई है, हम धरना उसी दिन समाप्त करेंगे। जरूरत पड़ने पे सब कुछ किया जाएगा। हाँ। हौसला बना के रखना है। हाँ। किसी तरह का हमें उपद्रव नहीं करना है। हाँ। हमें जोधपुर, जयपुर, दिल्ली, जहां भी विधानसभा है या जहां भी इनका बाहुल्य क्षेत्र है, वहां से हम नेताओं को उस टाइम खींच के कोशिश करके लेके आएंगे कि विधानसभा आप हमारे साथ चलो। हाँ। क्योंकि निर्णायक मंडल है, वो निर्णय लेता है। चलो, कानून बनाने में आप बोल दोगे कि धरना समाप्त करो, टाइम लगेगा, तो इस बार टाइम भी नहीं दिया जाएगा। हमने 2 तारीख का टाइम आपको इसीलिए दिया था कि आप सोच सको, निर्णय ले सको, लेकिन फिर यही आपने वो लॉलीपॉप बाहर आके थमा दी समाज के हाथों कि आपको 3 दिन में, 4 दिन में ये चीज हो जाएगी। आप बाहर आके बयानबाजी कर रहे हो, तो संतुष्ट नहीं। हमें चाहे कहीं जाना पड़े, इस बार हमें अगर धरातल में भी जाना पड़ा ना, अगर हमें सर कटाने पड़े ना, हम वो भी करेंगे, लेकिन इस धरने को लिखित तौर पे समाप्त करके खत्म करना चाहते हैं। सेकंड लास्ट सवाल है, क्रिया। बिल्कुल, देखो, पहली बात तो युद्ध भूमि में खड़ा, हाँ। वीर हाँ, हाँ। डरपोक हाँ कोनी। और युद्ध भूमि में उतरिये बाद में वीर न्यू तो कोनी दे कि मैं युद्ध भूमि में खड़ा हूँ और मने आज सपोर्ट करो। रण क्षेत्र के माई अगर वीर उतरियो है तो अगर हनुमान जी इन चीज ने सपोर्ट करे और समाज के सपोर्ट में आया है तो बांगी हार्दिक अभिनंदन करा ई चीज को कि लोग युवा जका है बे थारे लारे चाले, म्हे थारे लारे चाला ई चीज में। अगर खेजड़ली पेड़ बचावणे में, हरा वृक्ष बचावणे में हनुमान जी बेनीवाल साहब समाज को योगदान करे, तो विश्नोई समाज हमेशा आपकी ई चीज की ऋणी रही। और मैं चाहवां कि थे धरने मारो खुले दिल सपोर्ट करो और वो कानून बनाए और ई मुद्दे ने खत्म करो। हम हमेशा आभारी रहा आपका ई चीज वास्ते। भाटी ने बहुत जोरों शोरों से ये मुद्दा उठाया है, तो क्या इस पे प्रतिक्रिया है? रविंद्र सिंह भाटी को, मैं लेटेस्ट बा साहब को 3 दिन पहली को एक इंटरव्यू देख्यो है, बे 3 दिन पहली भी ई चीज ने उठाई है कि आ कटाई क्यों हुवे है, किते और किते हर चीज को रविंद्र सिंह भाटी ने भी वो दुख है, क्योंकि रविंद्र सिंह भाटी भी आपां माऊं भी निकलूड़ो एक बच्चो है जको आज विधानसभा ताई पहुंच राखे। और बहुत अच्छी चीज है आ कि भाटी साहब धरातल पर ई चीज ने लड़े है। भाटी साहब खेजड़ी कटी ना 3 दिन भी लाश के ऊपर हुता रिया, जबकि लाश सरकार बिछाई खेजड़ी वृक्ष की, और बे लड़र ई मुद्दे ने विधानसभा ताई लेर गया। तो हूँ भाटी साहब हूँ भी सेम आह्वान करूँ कि थे यार म्हारे ई धरने में सपोर्ट करो और ई धरने ने समाप्त कराओ, क्योंकि रोज सेम धरनो मुश्किल है हर समाज के लिए। युवा पढ़ाई करे, युवा को किते किते थे धरना के माध्यम हूँ भविष्य खराब करो, क्योंकि म्हाने आन भेळा करना पड़े, हाथ जोड़ करना पड़े। कॉलेज वाला बच्चा को भविष्य सिर्फ और सिर्फ सरकार धरना की वजह खत्म कर दियो, क्योंकि युवा में आक्रोश है नी, वो ही धरने में सब बड़ो बल है। अगर युवा कमजोर पड़ गयो तो म्हे कमजोर पड़ जां, और म्हे कमजोर पड़ां न ऑटोमेटिक धरनो कमजोर पड़ जी। तो भाटी साहब हूँ सेम निवेदन है कि आ री धरने ने खत्म कराओ। लास्ट सवाल है। हूँ अभी मैदान में खड़ी हूँ, जित म्हे काल ई संघर्ष की शुरुआत करां, इतो शंखनाद करां ई चीज को कि ओ धरनो सरकार समाप्त करावे। बाकी मातृशक्ति वास्ते हूँ स्पेशली इत आई हूँ कि मेरे कने अभी कम कम 100-150 जगह फोन आया है, वे सिर्फ और सिर्फ और मातृशक्ति का है कि म्हे कम कम 100 बसां के माध्यम हूँ, रेल के माध्यम हूँ, पर्सनल व्हीकल हूँ बीकानेर पहुंचां, तो हूँ बांके स्वागत के लिए खड़ी हूँ। और ई बार मातृशक्ति के हाथ में लगभग वो आंदोलन है और मातृशक्ति इतनी भारी मात्रा में घरों निकली है। और काल 2 तारीख ताई आ मेरी आखिरी अपील है मीडिया भाइयां के माध्यम हूँ कि अपील ने थे सब तक पहुंचाओ कि मातृशक्ति ज्यादा हूँ ज्यादा सहयोग करी नी, जहाँ माँ खड़ी हो जाती है ना, वहाँ सब धीमे पड़ जाते हैं। और माँ युद्ध को जीतना जानती है कि युद्ध कैसे जीतना है, क्योंकि शीश कटाने वाली माँ अमृता थी।